तो सबके जोहार आएज हमन जात ही कुआँ कोड़े के काम और हमार लीडर के देखे के पड़त है इतने स्पीड में पुगे कर कोशिश करे है। फिर हमन पुग गली जहाँ कुआँ कोड़ो हमन पीछे देखे के सकत हमार दादा को कपड़ा चेंज करो थे। पीछे हमन काम शुरू कर ली कुआँ कोड़े कर और कोशिश पूरा कर ली। देखे के सकत है इतना हार्ड हो जाए रहे कि हमार दादा को टानते टानते नहीं सकला गिर गिला। पीछे बहुत कोशिश कर कर पीछे हमन डोरा के टाइम दिली, बाल्टी भी उठाई दिली। काम करते करते हमार खाना खाए का टाइम हो गया और खाना कर बदली हमन के चिला मुड़ी दी रहा है और चा दी रहा है। फिर वो सब खाए के और काम कर कर पीछे हमें काम से रह के नदी जाए रही, नहाली धोवाली और नदी में थोड़े मोड़े मस्ती कर ली और पोखर के पीछे जाती। तो सबके जोहार ये छोटा सा ब्लॉग किसन लगलक तो हमके अच्छा लगे है कमेंट में जरूर बताबा।